रोज अपहरण मर्डर फिरौती नीतीश के सरकार में हो रहा बा। घर घर पुलिस प्रशासन दारू बेचवाता आ एक कमीशन जा रहा नीतीशवा के लगे। लालू यादव तो गलती कैले पकड़ा गई। ई घटोत्कच गंगा सोमनाथ सरस्वती तीनों के नीतीशवा बैठ के पियता हनु सब गरीब जनता के भक्ति झोंक रहा बा। एक सरकार जाओ बोले केहू के सरकार आओ नीतीश के जाओ। हम बनी अमरजीत कुमार गिरी रहुआ देख रहा बानी भोजपुरिया जकोरा लगातार हमनी के कुचायकोट विधानसभा क्षेत्र में ग्राउंड पर बानी सन लोग से मिलजुल रहा बानी सन समस्या जान रहा बानी सन कि आखिर कुचायकोट में का समस्या बा और का मुद्दा के लेके 2020 विधानसभा चुनाव बा ओमे रहुआ जाए अपन वोट देवे खातिर। यह तो बात बा कि जौन बात रउआ रास्ता से जौन आ रहल बानी तौन तो रउआ देखले ओके रास्ता के का परिस्थिति बा। ओकरा बाद से जौन बा अगल बगल तो रउआ जरूर देखले ओके कौन तरह धान जौन बातन की पानी में डूबल बा। रोड के ही ना हाँ। हर क्षेत्र में शिक्षा स्वास्थ्य रोजगार हर क्षेत्र में राउर जौन कुचायकोट विधानसभा बा पूरा सिवान छपरा गोपालगंज सहित पूरा बिहार में पिछड़ा क्षेत्र बा और कोनो भी विकास के काम नहीं केवल। तो अब रउरा का चाहतन का मन में चलता वहाँ विकास होखे के चाहिए। मान ली स्कूले बनल बा तो लड़कन के बचाव बा जौन बा मास्टर लोग कहाँ बढ़िया से पढ़ा रहल बा आजकल। वो लोग खुदे पढ़े के लूर नहीं के तो दूसरा के का पढ़ाई लो। अब मान ली पैसा ले के बहाली भइलो हर तरह के बात में का मास्टर लोग पढ़ाई लो। अब का चलता मन में कुचायकोट के विधानसभा के जनता बानी एगो बुजुर्ग बानी सम्मानित व्यक्ति बानी अब मन में का चलता। अब ये बात एकरा का बदलाव कइल जाओ। बदलाव के बा मन में चलता दम बा बदलाव करे के बा। रेलवे स्टेशन बा कुचायकोट जलालपुर सासा मूसा ट्रेन रुकता तो जो 20 गो एम्प्लाई बढ़े तो 100 गो अदर एम्प्लाई बढ़े लंगड़ा लूजा कोरिया भूजा वाला अंडा वाला वही लेखानी ट्रेन रूपी भट्टी नीतीश जी खोलवा दिले 3-3 किलोमीटर पर। आप तुरंते बंद कर दिले। घर घर दारू बिकाता नीतीश जी के मालूम नहीं है। पुलिस कमा के लाल होता है के अंडा वाला भूजा वाला ठेला वाला सब मरत रहे। गाड़ी हमार हम उत्तर प्रदेश से दूध तो दारू पी के आओ तनी गाड़ी थाना में लाग गई। नीतीश जी ओकरा के नीलाम करता रहे। वो वोट दी कबो जरा के जेल में बंद गए वाला वोट दी। जौन आदमी गरीब जनता भूखे मरता वो वोट दी के वोट दिला बा अभी तक भी ना बनी। नीतीश कुमार के सरकार भी ना बनी। इस विधानसभा चुनाव होके वाला बा। अभी रउआ युवा बानी एगो कुचायकोट के स्थिति जौन बा बदहाल बा और तमाम हम लोग घूम रहल बानी काला मटियानिया सलेपुर होते हुए बहुत जगह पर आज 5वां दिन बा कुचायकोट क्षेत्र में। अब एगो युवा के नाते का कहें का मन में चलता। हमने के जियाउल भाई के सपोर्ट करम सन उनकरे के आगे पाए उनका के बढ़ाएम सन। आम आदमी पार्टी के चुनाव पार्टी से बढ़े उनकरे के हमने के आगे बढ़ाएम। आम आदमी पार्टी के एगो रउआ लोगन कहतनी समर्थन देवे के। जी जी बहुत जगह पर हम काला मटियानिया सलेपुर बहुत जगह पर घुमल बानी 5 दिन से। देख लियल गई 15 साल लालू यादव के भी देख लियल गई 15 साल। अब नया जौन चेहरा आइल बा नया चेहरा देखे के बा हम का चाहतनी आम आदमी पार्टी के एगो जौन बदलाव बा जौन लहर बा जौन एगो सुगुगा हट बा पूरा कुचायकोट विधानसभा क्षेत्र मिलता का कहम रउरा आम आदमी पार्टी के मौका मिलेगा चाहिए कि ना। बिल्कुल मौका मिले चाहिए आम आदमी पार्टी समर्थन में बानी रउरा समर्थन आम आदमी पार्टी के मौका मिलेगा चाहिए कि ना मिलेगा। हमारा तरफ से पूरा समर्थक बा आम आदमी पार्टी के ठीक बा और मिलेगा चाहिए का है रीजन बताएं। इसलिए कि उसका दिल्ली में काम आप देख सकते हैं। हमको दिल्ली का जैसा बिहार चाहिए। रउरा बताएं। गांव शहर बनना चाहिए। गांव शहर बनना चाहिए। हम लोग युवा जो कौना पार्टी का समर्थन भाई बताएं। आम आदमी पार्टी के का है आम आदमी पार्टी हम लोग युवा बेरोजगार हैं। 15 साल 30 साल से हम लालू यादव के सरकार से बेरोजगार हैं। प्राइवेट स्कूल है जगह सरकारी स्कूल ना लगी। लेकिन का गारंटी बा कि आम आदमी पार्टी जी जीता था विधायक जियाउल हक जिया बनिए तो व्यवस्था में सुधार करिए का गारंटी बा एकर फुल गारंटी बाटे। हमनी के संगे उनका लागल रहम सन उनका हर एक स्तर से हमनी के विकास करवाएम सन। हमनी के घर के बारे हमनी के हर एंगल से उनका के जानत है सर। हमनी के संगे कोनो भी वैसा धोखाधड़ी वाला काम ना हुई। चाचा 2020 विधानसभा चुनाव होखे वाला बा 2-3 महीना के बाद हुई। चुनाव आयोग के तरफ से भी साफ संकेत बा कि चुनाव हुई कोरोना महामारी में भी चुनाव हुई और वैक्सीन के भी तैयारी चल रहा बा। पिछला स्थिति बा बदहाल बा मूलभूत सुविधा आम जनता के पास नहीं पहुँचल। भ्रष्टाचार के मामला बा हर थाना पर हो गल ब्लॉक में हो गल हर जगह भ्रष्टाचार के बिना कोनो गरीब आदमी के काम नहीं हो। चाचा भी बानी एकदम जेन्युइन सवाल यहाँ के उठौले बनी जेन्युइन बात कहले बनी कि गरीब आदमी कहीं ना कहीं नीतीश कुमार के सरकार में प्रताड़ित होता जबकि गरीब आदमी के देना से ही नीतीश कुमार के सरकार बनल बा। और मन में का चलता रहा बताइए। एगो सम्मानित व्यक्ति बानी बुजुर्ग बानी एगो सम्मानित बनी समाज में रहा बताइए कि का मन में चलता। मन में का चलता है कहे के माने बा कि जौन भी समस्या बा उ समस्या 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 सभी रटे लगे तो सचहूँ बहुत बड़ा समस्या बा। रउआ लगता समस्या नहीं है ना देखिए हर आदमी
जे भी बा उ समस्या खाली गिने तो ओकर समाधान के गिना समाधान कैसे होई? समाधान कैसे हुई यही पर सोची। अब ऐसा बात नहीं है जे दू भाई के बीच एक भाई अगर दुष्ट बा दूसर का कहे कि तारा से महादुष्ट हम, तो ये तो फिर समाधान ना भाई। समाधान केंग होई ए पर सोचे के बस आपका कैसे होई समाधान? रउआ हमरा के बताई ना, अब का चलता, कैसे समाधान? के सोच बदली समाधान हो जाई। सोच राउर बदल बा? हाँ, काहे ना बदली, का बदलाव होई कुछ हाईकोर्ट में? बिल्कुल बदलाव हुई। बताएं, युवा बानी 2020 विधानसभा चुनाव होता, का मुद्दा के लेके वोटिंग हुई, का मन में चलता बताएं? हमको इस बार यहाँ पे विकास चाहिए। कैसे विकास हुई? विकास इसीलिए होगा कि हमको जैसा दिल्ली में सरकार है आम आदमी पार्टी का, जो वहाँ पे आप देख सकते हैं सरकारी स्कूल है वो प्राइवेट के जैसा दिख रहा है। वहाँ पे पानी फ्री है, बिजली फ्री है, मतलब जो भी चीज़ है वहाँ पे फ्री मिल रहा है। तो हमको दिल्ली का जैसा बिहार बनना चाहिए, क्योंकि हम बीजेपी को देख लिए, अब बाकी जितना भी कांग्रेस वगैरह है, बीजेपी है, लालू है, जो भी है सभी किसी को देख लिए हैं। हमको इस बार विकास चाहिए, कोई भी पार्टी आए, हम ये नहीं कहेंगे हमको आम आदमी पार्टी को ही चाहिए। जो भी यहाँ पे पार्टी है हमको विकास चाहिए और विकास होना चाहिए। और समर्थन केकरा के पक्ष में बा? हम आम आदमी पार्टी के साथ हैं। बिल्कुल, दिल्ली मॉडल जौन बा, चाहे वो दिल्ली मॉडल में सरकारी स्कूल के व्यवस्था हो के, चाहे बिजली पानी के व्यवस्था हो के, कहीं ना कहीं जनता जौन बा कुचायकोट विधानसभा के कहीं ना कहीं इंगित करता, कहीं ना कहीं संकेत देता आम आदमी पार्टी के जौन विकास बा, जौन दिल्ली मॉडल बा, कहीं ना कहीं जौन हवा बा वो आम आदमी पार्टी, चाहे दिल्ली मॉडल हो के, चाहे दिल्ली के स्कूल के व्यवस्था हो के, चाहे पानी के व्यवस्था हो के, कहीं ना कहीं लोग के मन में बा। टीवी के माध्यम से, प्रिंट मीडिया के माध्यम से लोग दिल्ली मॉडल के देखले बा, कहीं ना कहीं ओकरा मन में बा कि वैसन हमने के यहाँ भी होके के चाहिए, हमने के बाल बच्चा भी वैसन स्कूल में पढ़े के चाहिए, जैसन स्कूल में दिल्ली के सरकारी स्कूल में वहाँ के गरीब आदमी के बच्चा पढ़ता, वैसन बच्चा हमने के भी वैसन स्कूल में जाएगा चाहिए, वैसन व्यवस्था, वैसन बिजली, वैसन पानी मिले के चाहिए। तो कहीं ना कहीं एगो लोग चाहता कि आम आदमी पार्टी के विकल्प के रूप में बिहार में जितावल जाओ और बिहार में दिल्ली मॉडल होको, तबे हमने के जाके कल्याण हो। कहीं ना कहीं जनता जे खास करके कुचायकोट विधानसभा के जे युवा वर्ग बा वो चाहता कि आम आदमी पार्टी के सरकार बने। रौड़ा सभा के बता दी भोजपुरिया झकोरा के माध्यम से कि युवा वर्ग ही दिल्ली सरकार में केजरीवाल के सबसे पहले सीएम बनौले रहे और युवा कुचायकोट विधानसभा के जाग चुकल बा। युवा चाहता कि आम आदमी पार्टी के सरकार कुचायकोट में बने, बिहार में बने, तबे जाकर के दिल्ली मॉडल पर बिहार के विकास, शिक्षा, स्वास्थ्य, रोजगार में हो सकेला। बताइए चाचा, बोली रौड़ा। हमारा कहे का मतलब बा कि जितना गाड़ी नीतीश जी बा थाना में पकड़वा के रखले बा, एक सरकार गिरो जे सब लोग गरीब के गाड़ी छूट जाओ। रोज अपहरण, मर्डर, फिरौती नीतीश के सरकार में हो रहा बा। आ घर घर पुलिस प्रशासन दारू बेचवाता, आ एक कमीशन जा रहा बा नीतीशवा के लगे। लालू यादव तो गलती कैले पकड़ा गई। ई घटोत्कच, गंगा, सोमनाथ, सरस्वती तीनों के नीतीशवा बैठ के पियता, सब गरीब जनता के भक्सी झोंक रहा बा। एकर सरकार जाओ, बोले केहू के सरकार आओ, नीतीश के जाओ। यहाँ के कहता नहीं कि केहू के सरकार आवे के काफी। यहाँ के लोग सही में एगो शोषित बा, पीड़ित बा। लोग सोच रहा बा कि हमरा छाती पर चाकू, पीठ पर चाकू जैसे मार दिहल बा, वैसने लोग महसूस कर रहा बा। नीतीश के सरकार में गरीब आदमी जौन बा काफ़ी शोषित हो रहा बा, पीड़ित बा। नीतीश कुमार के सरकार में कहीं ना कहीं प्रशासन के रवैया जौन बा तानाशाह बा, सरकार के रवैया जौन बा तानाशाह बा, थाना के जौन थानेदार के रवैया बा कहीं ना कहीं तानाशाह बा। गरीब आदमी के गाड़ी पकड़ के थाना में बंद कर दिया था, ओकर नीलामी शुरू हो जाता है। हमरा संगे बानी के बता रहा बानी कि नया नया गाड़ी लोग के पकड़ गई बा, थाना में नीलामी चलता, घुसखोरी चलता, भ्रष्टाचार, पैसा लिया जाता गाड़ी छोड़ावे खातिर। कहीं ना कहीं नीतीश कुमार के खिलाफ एगो आक्रोश जरूर कुचायकोट विधानसभा में बा। उमें रवा सभा के बता दी कि आम आदमी पार्टी के लहर, आम आदमी पार्टी के सुगबुगाहट कुचायकोट विधानसभा में लगातार देखे के मिलता। बिहार के कोनो कोना में चल जाए, नवादा होके, नालंदा होके, नीतीश जी का अपने गृह क्षेत्र में चल जाए ना, ए बेरी वार्डों में ना जीती हैं। ये सुना दे उनका के वार्ड में भी ना मुख्यमंत्री बड़े नु, वार्ड के भी कुर्सी उनका ना मिली, वार्ड के भी कुर्सी ना मिली। सारा जनता उनका से दुखी बा। नहीं इतना गरीब है, बड़ा क्षुब्ध हो गई बा जनता। जाई एक छोट छोट लड़का, कुंवार लड़का जौन के बियाह शादी नहीं के बोल, पासपोर्ट नहीं के बनल, नौकरी नहीं के बोल, मान लियो ओकर ससुरार बा, बहनौरा बा, ममहर बा, उत्तर प्रदेश गइल बा बगल में, तनी ऐसा पी के आइल, पुलिस उठा के जेल में डाल दिले बिया। ओकर गार्जियन खेत बेचता, गहना बेचता, लिया के ओकरा के छोड़ावता, केस लड़ता। ये अच्छा बात बा सरकार कहीं चिंताजनक जौन प्रशासन के। अभी गाड़ी उठता 50,000 के 1 लाख के गाड़ी उठता, 5 गो गाड़ी हमारे 4 नंबर वार्ड से उठ गई बा। ओकरा खातिर चौकीदार, सुनो तो चौकीदार हुए तो एको बार थाना में रिपोर्ट ना कैले, जानी। आ 2 गो दारू कोनो बेचता, अरे बड़ा बाबू वहीं फलाना दारू बेचता, सर दे पुलिस चलिए होती है। आ घर घर दारू बेचता है, दारू के भट्टी चलता 50 में पी के 200 मेहरारू के देते रहा। अब वो तो कहता है हम कामे ना करे, जैसे 300 कमाता आ 300 के दारू 600 में कीन के पियता, तो मेहरारू के पैसा कहाँ से दी? तो मेहरारू कहता है नीतीश कुमार जो भरम में बड़े नु,
जे ओकरा घर में एगो पियकर बा मौगी वोट दे दी, इतना ना मार मारी पियकड़वा मौगी के निशान डबल भुला जी। बिल्कुल हम बने अमरजीत कुमार गिरी, युवा बलवंत सागर से हमारा संगे हमारे सहयोगी बनी राजन कुमार जी, धन्यवाद।